जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। आज के वीडियो ला हमन इसने अलवा जलवा बना दे हन आप मन बर, काबर कि हमन थोड़ा टाइम नहीं है, तो ना जल्दीबाजी में अलवा जलवा वीडियो ला बनाए हन। और अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगही ना, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहा। आर ए पावले जी बरभटिया चैनल है और मोर चैनल है लखन मरावी कांसा मरिया ऑफिशियल। जे चैनल में कॉमेडी वीडियो इसने बना के डालत रथन। त सब्सक्राइब करे बर झिन भुलइहा, अउ बेल आइकन बटन ला दबइहा, ताकि नोटिफिकेशन आपके मोबाइल में जल्दी पहुँचे अउ आप मन देख पइहा हमर नवा नवा छत्तीसगढ़ी अउ बोले नहीं जाना साले, मोला बोले दे, रहा, रहा, रहा। ले, ले, बोल, बोल, बोल। हाँ, तो संगवारी हो, ये तो तारा ढंगी थोड़ा नहीं जाना। हाँ। जान ले, कल मैं बोलत हों, तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहा अउ आगे बढ़ाए के कोशिश करिहा। आप ही मन के दुआ से हमर चैनल जो है आगे बढ़ही। अरे वाह, कितना अच्छा देखा ना रस है। संगवारी हो। ए, देखो, हाँ, देखो, तो देखो, संगवारी हो, देखो। देखा था। हाँ। मधुमक्खी के आज रस खाए बर आए हैं हम। एक नंबर के रस देखा था, ये देखा, ये देखा। वाह। अरे वाह, क्या बात है, रस है। अरे आज ये खाते। ये देखो रस, कितना अच्छा मधुरस, वाह। दिखाओ, दिखाओ, इधर दिखाओ, इधर दिखाओ। अरे वाह। वाह, वाह, वाह। कितना अच्छा, कितना सुंदर। वाह, एक और निकाल रहा है, देखिए। हाँ, ये है, ये है। ये देखिए। ये बड़ा बड़ा छत्ता। ये बड़ा बड़ा छत्ता, इतना लंबा। इधर दिखाओ, इधर, इधर। लकड़ी में है, ये फील्ड में। अब छत्तीसगढ़ ही बोलना, छत्तीसगढ़ के आदमी सर। मधुमक्खी के रस का साधारण रस। हाय संगवारी हो। आज हम ना रस खाए आए हैं। साधारण। छत्तीसगढ़ी में सदगारा बोले जाथे जेला, जेकर रस है ना, हिंदी में मधुमक्खी के जो रस कथे, वो रस से इतना सेहत के लिए इतना स्वस्थ है, इतना दवाई के काम आथे। जे रस ला आज हमन, हाँ, निकाले बर आए हैं। रस ला उधर, उधर दिखाओ, उधर। आप मन देख सकत हव। हाँ, देखो, ये रस हमर संगवारी मन काटत हवे। ये देखो। ये आप मन देख सकत हव, ये रस हे। पेड़ के खोखला में हवे। ये देखो रस एक नंबर के, जो ये रसे रस में भरे हे दे, आप मन देख सकत हव। ये रस हे, ये जो छत्ता के छेद छेद में रस भरे रथे, ये दूसरा हे। और ये जो माई मन इकट्ठा होए हवे अभी, हमर संगी जो ये निकालत हे और जेला अभी ले अच्छा टेक्निकल है। एला झारे बर ना अच्छा टेक्निकल है। हाँ, ये देखा। एला अभी तक एक ठो माछी है नी चाबे, मधुमक्खी माछी। नी चाबे अभी ले। अबे हमर आखिरी हो गे अउ आधा रस के छत्ता लथी करल हवे। ये आप मन देख सकत हव। ये देखा। इधर देखो, इधर देखो। वाह। इतना बड़े बड़े छत्ता। इतना बड़ा बड़ा छत्ता है, ये देखो। ये देखो। ये देखो। ये देखो। ये देखो। ये अनगिनत रस। रस, आप मन देख सकत हव। रुक रे, रुक रे, रुक रे। ये देखो, ये देखो। ये रस भरे भरपूर। आह, मजा आ जाए यार, एक नंबर। हाँ, तो हमर भी वीडियो ला एमे ले समाप्त करत हन। अब खाए पिए के हमर समय आ गे। कल मैं बोलत हों, तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहा अउ आगे बढ़ाए के कोशिश करिहा। आप ही मन के दुआ से हमर चैनल जो है आगे बढ़ही। हाँ, तो जिनको साहब एक कॉपी दे देता। जय जोहार संगवारी हो।